Virtual kidnapping. Virtual kidnapping कांई हुया करे कि हमें तो ये केस कम होगा, लेकिन बहुत पहला बहुत ज्यादा है ना, भले भी हो जावे, कोई भरोसो नहीं है। सीधो फोन आवे, आपका बच्चा है ड्रग्स केस में या फिर आपका बच्चा रेप केस या ड्रग केस में पकड़ा गया है। एड़ो हुणतो ही आदमी ने दिमाग खराब हो जाया करे उण टाइम घर वालों रो। यानी उन्हें लगे यार, हाचो पकड़ी गयो। लाल लाल बल्ब, कोई टाबर आवाज आवे रोणे। आवाज तो यही बण जावे। एक जन डिटू आवाज आवे छोरे रो, हो सके के खाडो खोद दियो, छोड़ी मां चोकटी पकड़ी गयो। ठा तो पड़े घर रा छोरा कोई काम करे, छोरा ने पूछे ही कोनी कोई काम करे तो। कोई काम पूछे छोरो, घर रा तो खुद बिजी है। घर रा तो मां तो बाप है नी, जका पूरा फुल बिजी है, सुबह शाम तो टेम नी है। उन्हें मतलब हा लेवणी टेम नी, ओ हा है मडे आवे। इतनी टेम नी है भाई, तू कोई काम करे, कोई नी करे, पूछे ही नी। सही रस्ते माथे है, गलत रस्ते माथे है, ओ पूछणो फर्ज बण्या करे माँ बाप माथे। भले भी वो केड़ो भी धंधो करो, धंधे रो तो ध्यान होणो चाहिए माँ बाप ने कि भाई ओ एड़ो धंधो करे। पछे बे एड़ा केस में फंस जावे, पछे फोन आवे थाने रे मां कि मैं थाने हूँ बोलूं, इन थाने में आपरो बच्चो झेलियो है। आपरे एरिया रे मां नी, अलग हूँ कोई थाने रो आवे, थारे हड़बड़ी में 50,000 भेजो, आपके बेटे को अभी वेरी कर दे, देख लो मामला ज्यादा बढ़ जाएगा और 15-20 लाख लगे, जेल भी हो सकती है 5-7 साल की। हमें इण टेम रे मां माँ बाप बूढ़ो यार है जगह बाळो 50,000 एग्रीमेंट है, तो 50,000 बाळणे चक्कर में 50,000 जंप खुद जावे। उण टाइम एड़ो केस होवे तो कोई करणो, ओवर मार देसी अंदाज में कह दूं मैं। फोन आन के मार थार बेटो करे, सो चलियो, जेल में टेक दो। हाँ, वो कूटो के हाथ सो, पटक पटक, पट्टा ही पट्टा पट्टा टेको, टेंशन मत लो थे। मारे जरूरत ही नहीं है एड़े छोरे री, जको छोरो यूं करे। एड़ा ऊंधा काम करे, ऊंधा काम करे तो कूटो हावना तो। भाई कहते, यार, ये फूड़ेड़ा कोई माँ बाप, इतो के कुमावणे? होणो पड़े भाई। समय रे देखते हुए कुमावणो मनी होणो पड़े। तो एड़ो कदी जावे तो यूं कर लेणो और उन्हें झांसे में नहीं आवणो अने पया नहीं देणा। पया तो कणी देणा ही नहीं, वैसे ऑपरेटर अलग पया दे ही कोनी कणी सा। होटो ठोके तो को देन पया, होटो खाई ली पया को दूं। फिर भी अवेयरनेस जरूरी है भाई। टाबर कटी पढ़न मेलियो, मान लो जो तू पढ़े, लार फोन है, आ जाए, खाता नहीं है टाबर, तने हो सके पूरो खाडो खुद को वेला। तो आ एक अवेयरनेस है, थाने भी राखनी चाहिए, हर माँ बाप ने आ अवेयरनेस राखनी चाहिए। हम वीडियो है, उन्हें भेज देना चाहिए, जका माँ बाप है, मारी वीडियो नहीं देखे तो उन्हें भेजो व्हाट्सएप में, कि वीडियो देखो, एड़ो कदी हो जावे ध्यान राखणो था। बाकी आपने वीडियो हकरो नहीं लागो तो कोई बात नहीं, टेंशन लेणो नहीं, कोई तरह रो मस्त रहणो, मजा करणा और राम राम सा।